का कैमरा में का आज सनी लियोनी के देखली ह। हाँ देखनी है लेकिन कपड़ा ना पहनने रहे। बात सरवा आज नु पवन सिंह और सनी लियोनी के गाना आइल बड़ी। लागत हम कुछ और देख लेनी। तो आदत खराब हो गई बा। तो भाई लोग आज हम तहा लोग के एगो शायरी सुनाए वाला बानी, तो ओमे अपन गौर फरमाइया लोग आ जरा ध्यान से सुनिया लोग कि भाड़ा पर के रोल्स रॉयस आ सनी लियोनी देख कि भाड़ा पर के रोल्स रॉयस आ सनी लियोनी देख चल गइले खेसारी कहत हौ देख हौ देख हौ देख। तो मस्ती मजाक के दूर करल जाओ और हमनी 5 करोड़ वाला गाना देख लिहल जाओ। क्या बात है, चलिए शुरू करते। जालिम तेरी जवानी लगे जिया ब्याह चपले रहा टूट जा भाई मर दे को कर देने की चपले रहा। तो भैया 2024 स्टार्ट का भइल पावर स्टार अपन पावर दिखाए लगलन आ सनी लियोनी ऐसन सुपर स्टार के भोजपुरी में नचाए लगलन। झमकावला से होई ना नो पावर ये से शुरू होला और ये खत्म ना भैया अगर तू लोग ई गाना ध्यान से देखले हुआ लोग तब ता लोग के पता चलल होई असली वीडियो क्वालिटी का कहाला। गाना के हर एक शब्द पे अलग अलग एंगल से वीडियो शूट भइल बा, चाहे वो स्टेज शो को चाहे सनी लियोनी के साथ हो मतलब सनी लियोनी के साथ पवन सिंह के सेक्सी वाला सीन हो। भाई गाना तो एकदम सुपर डुपर हिट बा, लेकिन थोड़ा सा हिंदी में बा। अगर भोजपुरी में सनी लियोनी नचले रहती तो ओकर मजे कुछ अलग होई। बात तो सही है। आरू तो आरू सब केहू के ई लगेला कि पवन भैया के नाचे ना आवेला, लेकिन पवन भैया सब केहू के आंख में माटी झोंक देले बड़न आ पवन भैया सनी लियोनी के साथे हर एक स्टेप पे नाच के दिखा देले बड़न। कि डोरी चुरा के मेरा दिल ले गई। लेकिन हमार दिमाग में एगो सवाल कूदता, पूछी बताइबा लोग। बोन अरे सनी लियोनी के पवन भैया 3 करोड़ दे दिलन तब सनी लियोनी कुछ ऐसन हालत में आ गई। वाह क्या सीन है। अगर 6 करोड़ देले रहतन तो